भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी एक आप सबके बीच बहुत ही बवाल वीडियो सॉन्ग के बारे में खास तौर पे बतावल बनी। जी हाँ भैया, आप सबके बता दी बहुत ही बेहतरीन गाना जौन की आप सबके बीच रिलीज हो गई बटे। जौना गाना के बोलबा लड़का पटाने का धंधा हो गया है। जी हाँ भैया, लड़का पटाने का धंधा हो गया है, गाना के टाइटल इहे बटे। और आप सबके बता दी फुल HD वीडियो सॉन्ग जौन की आप सबके बीच आ गई बटे। जौना गाना के गईले बने राहुल हलचल और शिल्पी राज, और बतौर आप सबके बता दी गाना के लिखले बने रमन बिहारी जी। ये गाना में म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह जी, और ये गाना के प्रोड्यूसर बने नीरज सिंह जी। और आप सबके बता दी काफी लाजवाब और सुंदर वीडियो सॉन्ग बटे। ये वे काफी जबरदस्त लोकेशन पे गाना के शूटिंग कइल गइल बटे, और गाना के बोल भी काफी लाजवाब बटे। ओवरऑल गाना बहुत ही बेहतरीन बनल बटे, एकदम फुल HD में जौन की रिलीज हो गइल बा। आज ही सुबह में रिलीज भइल बटे, जौना के श्रोता भी काफी ज्यादा पसंद कर रहल बा। और आज के समय जौन चल रहल बा ऊपर ई गाना के लिखल गइल बा। जी हां भैया, जौन राइटर लिखले बने आज के समय के देख के लिखले बने। जी हां भैया, बहुत ही बेहतरीन गाना जौन की म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल के माध्यम से, जी हां भैया, म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल के माध्यम से ई गाना फुल HD रिलीज होइल बा, जौन की काफी लाजवाब बाटे। तो भैया अब आप सब बताई भैया, आप सब ई गाना देख लेल बनी त आप सबके कितना जबरदस्त लागल। अगर आप सब नहीं देखले देखल चाहते नहीं तो आप सब वो चैनल पर जाके देख सकते हैं। तो जी हाँ भैया, चलते चलते इतने कहें कि ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन वीडियो के साथ, खास जानकारी के साथ।